बा बोला का कहत करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। अरे कहाँ जरल बाबू करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। ले ले ऐता किरमिया गोराए वाला। बारू रूप के खजाना कैलू असही दीवाना। बारू रूप के खजाना कैलू असही दीवाना। गोरी और गोरा के हमर जान ले पुकार। अच्छा जब लियावे के भला तबे हम गोर तो गलो के लगली। हाँ इससे पहले तो कबो ना कहत रहला कि हम गोर हई हम सुंदर हई। अरे तो ऐसन बटले बारू तो कहे के कौन जरूरत बा। अच्छा अच्छा कि कंजूसी ना करत तारा। अरे नहीं हो तोहर कसम। और ई सुना इतने कमी ना बा भाई हम बताओ तनी ना काहे के कंजूसी करत तारा। बोला बोला सुना बोला। ओजन घट गइल मोर बड़ा भइली कमजोर। कौन बतौलस? ओजन घट गइल मोर बड़ा भइली कमजोर। ले ले ऐता कोनो टानिक मोटाए वाला। तू मोटाए के फेरा में पड़ल हो। और का तोहार वजन वैसे ही बढ़ गइल बा और मोटाए के कहतड़ू। अरे तो हमरे चली ना जाता देखो तारा ना गिर जाता ली। अरे तो उल्टे बतियावत हो। इतना मोटा गइल हो कि तोहरा से कैसे चल जाई। फैट बढ़ गइल बा तोहार कंट्रोल करा। सुना है बात। बोला बोला बाड़ू